एक बड़का खबर, जिहां नवनिर्वाचित राजा धर्मेंद्र सिंह सिदार ऊपर महिला ह गंभीर आरोप लगाए हे। घर में घुस के दुष्कर्म करे के कोशिश के आरोप लगाए हे। बता दिन कि 3 महीना पूर्व ही धर्मेंद्र सिंह सिदार के राज्याभिषेक होय रिहिस हे। तो सक्ती ले अभी के बड़का खबर, जिहां एक महिला ह जो नवा राजा हे धर्मेंद्र सिंह सिदार ते गंभीर आरोप लगाए हे। पीड़िता महिला ह एकर शिकायत सक्ती थाना पुलिस में भी करे हे। तो अभी के बड़का खबर सक्ती ले निकल के आथे, जिहां राजा धर्मेंद्र सिंह सिदार ऊपर गंभीर आरोप लगे हे। बता दिन सक्ती के राजा सुरेंद्र बहादुर सिंह 3 महीना पहले ही अपन दत्तक पुत्र धर्मेंद्र सिंह सिदार के राज्याभिषेक करिस हे और वही धर्मेंद्र सिंह सिदार ऊपर एक महिला ह अपराध कृत्य करे, जैसे दुष्कर्म करे के कोशिश करे के आरोप लगाए, कई संगीन आरोप अउ लगाए हे। घर में घुस के अप्राकृतिक कृत्य जैसे जघन्य अपराध करे के आरोप लगाए हे। बता दिन कि मामला के सक्ती पुलिस एफआईआर करके आरोपी के तलाश में जुट गए हे। और सक्ती के नवनिर्वाचित राजा ऊपर गंभीर आरोप लगे महिला ह, बता दिन एकर शिकायत सक्ती थाना में भी करे गए हे। सक्ती के राजा धर्मेंद्र सिंह सिदार ऊपर गंभीर आरोप लगे हे। घर में घुस के दुष्कर्म के कोशिश के आरोप लगाए हे। बता दिन कि मामला में सक्ती थाना में एफआईआर दर्ज कर लिए गए हे और सक्ती थाना पुलिस मामला के जांच में जुट गए हे।